आधे आईपीएल में ही देखने को मिलेगा आईपीएल का पहला नॉकआउट मैच। मैच नंबर 43, 4+3 7 थाला फॉर ए रीजन। क्या घर में एमएस धोनी का बल्ला चल पाएगा? इन दोनों टीमों को 6 में से 6 मैच जीतने बहुत जरूरी हैं अगर टॉप 4 में प्रवेश करना है तो। पिछले साल ये कारनामा आरसीबी ने किया था। क्या महेंद्र सिंह धोनी का यह आखिरी सीजन होगा एक कप्तान के तौर पे? इन सभी विषयों के बारे में बात करेंगे भोजपुरी में। की है रनदारी तो सबके भाईला, जब रन मशीन मैदान में रहेला। माही भैया जब मैदान में आवेलन तो गेंदबाज लोग के टीडीएस काट देवेलन। सबके उके गोड़ छू के प्रणाम। टाटा आईपीएल के गाड़ी पहुंच गई मैच नंबर 43 पर 4+3 7 थाला फॉर ए रीजन। लेकिन चेन्नई सुपर किंग्स के अपना घर में ये मैच जीते के पड़ी। आज सामने से भी वही टीम आ रहल बा जे अपन पिछिल का मैच हार के आवता। चेन्नई सुपर किंग्स बनाम सनराइजर्स हैदराबाद। चेन्नई के एमए चिदम्बरम स्टेडियम में खेलल जाई ई मुकाबला। दोनों टीम अपन पिछिल का मैच हार के आ रहल बा और दोनों टीम के दुश्मन एक है बा मुंबई इंडियंस। पहले मुंबई इंडियंस से सीएसके के हरौलस, उहे अंदाज में रोहित शर्मा सूर्य कुमार यादव के बल्ला चलल। तो फिर एसआरएच के भी मुंबई इंडियंस हरौलस और ओहू में रोहित शर्मा और सूर्य कुमार यादव के बल्ला चलल। ये दोनों टीम के हेड टू हेड बात कर जाओ तो 21 को मैच भइल बा, जनों में 15 बार सीएसके की टीम जीतल बा और खाली 6 बार एसआरएच के जीत मिलल बा। लेकिन पिछला 5 मैच के ही कहानी बा कि 3 गो मैच सीएसके जीतल बा तो 2 गो एसआरएच की टीम जीतल बा। चेन्नई के एमए चिदम्बरम स्टेडियम में ये मुकाबला हुई या सब केहू के पता बा कि एकदम स्पिनर फ्रेंडली विकेट मिली तो चेन्नई भी बढ़िया स्पिनर लोग बाड़न जा। हैदराबाद के इहे कमजोरी बा कि वो लोग के टीम में जिशान के अलावा बाकी कोनो स्पिनर बढ़िया नहीं खन। तो फिर चेन्नई सुपर किंग्स अपना घरे के कंडीशन के फायदा उठा सकेला। आई मैदान के आंकड़ा भी यह बता रहल बा, पिछला 10 मैच में 51 गो विकेट तेज गेंदबाज के मिलल बा और 60 गो विकेट स्पिनर लोग के मिलल बा। चेन्नई देने से सचिन रविंद्रा 8 मैच में 191 रन बनौले बाड़े, लेकिन स्ट्राइक रेट 130 से कम बा। तब फिर इंतजार रही कि शेख रशीद आजो मैच खेलस और फिर अपना टीम खाती बढ़िया बल्लेबाजी करस। लेकिन आज उनकरो परीक्षा हुई काहे कि ई वैसन पिच नहीं खे जैसे वो मुंबई में खेल ले रहन। तो वह सीएसके के एक बल्लेबाज जे अपन प्रदर्शन बढ़िया की लेबा शिवम दुबे 8 गो मैच में 230 रन बा और स्ट्राइक रेट लगभग 140 के। एसआरएच देने से बल्लेबाजी के बात करत ट्रेविस हेड से एक बार फिर से उम्मीद हुई, लेकिन सवाल ये रही कि स्पिनर लोग के कैसे खेली हैं। 8 गो मैच में 242 गो रन बा, 160 के ऊपर स्ट्राइक रेट बा और वह दूसर का बल्लेबाज हेनरी क्लासन मुंबई इंडियंस के खिलाफ पिछिलको मैच में एक तरफा पारी खेल लें। एसआरएच के इस सीजन अभी तक टॉप स्कोरर बने, 8 गो मैच में 281 रन बनौले बने और स्ट्राइक रेट भी 170 के ऊपर बा। चेन्नई सुपर किंग्स देने से नूर के जलवा चलल बा, 8 गो मैच में 12 गो विकेट बा। तो वह तेज गेंदबाज खलील अहमद 8 गो मैच में 11 विकेट इहो अपना नाम के लिए बने। एसआरएच देने से हर्षल पटेल 7 गो मैच में 9 गो विकेट बा, लेकिन अब एजा कौना हिसाब से गेंदबाजी करी ये सबसे बड़का सवाल रही। पैट कमिंस के भी 7 गो विकेट मिलल बा, लेकिन चेन्नई के मैदान में जिशान अंसारी के ऊपर एगो बहुत बड़का दावेदार रही। फिर वो कैसे गेंदबाजी करी तब मैचे में पता चली। मैच में सबसे बड़का नजर अगर एमएस धोनी पर रही तो दूसर का देने हर्षल पटेल पर भी रही, काहे कि अभी तक हर्षल पटेल माही भैया के 3 बार आउट के लिए बने। इस मैच में भी रिकॉर्ड की घंटी बाज रहल बा। रउआ सब भी जाई जा चैनल के सब्सक्राइब करी, शेयर करी, बेल आइकन के दबाई। हम भोजपुरी में क्रिकेट के अपडेट रउआ सब तक पहुंचावत रहब। चेन्नई सुपर किंग्स के कप्तान महेंद्र सिंह धोनी अगर 6 रन और बना लिए तो इनकर 500 रन पूरा हो जाए एसआरएच के खिलाफ। चिंता की घड़ी लौकल एसआरएच के जब वो पिछिलका मैच अपना घरे में मुंबई के खिलाफ खेलस। पावर प्ले में सबसे कम रन बनावे के रिकॉर्ड अपना नाम किलस ए सीजन में अभी तक। 24 रन पर 4 गो विकेट गिर गई रहे और फिर रिकॉर्ड के कर तोड़लस चेन्नई सुपर किंग्स के 30 रन रहे, आई लोग खाली 24 रन बनौलन जा। सीएसके खातिर सबसे बढ़िया आंकड़ा ई बा कि मिडिल ऑर्डर के सबसे बढ़िया बल्लेबाज शिवम दुबे 2023 से अभी तक 54 गो छक्का मरले बाड़े मिड ओवर में आके बल्लेबाजी करत। तो फिर एसआरएच के गेंदबाज लोग खातिर खतरा बन सकी हैं। तो वह एसआरएच के तेज गेंदबाज हर्षल पटेल के ई मैदान से बड़ा प्यार बा। 5 गो मैच में 11 गो विकेट ले बाड़े या फिर ये बता रहल बा कि ऐसन परिस्थिति में स्लोअर ऑफ कटर गेना बल्लेबाज लोग के परेशान करी। पॉइंट्स टेबल में जौन रसाकसी चल रहल बा, जौना टीम के हार मिली मने बहरी के रास्ता हुई जैसे खुल जाई। अब रउआ सब बताएं कि का चेन्नई सुपर किंग्स कमबैक सुपर किंग्स बन पाई यही जैसे अक्का एसआरएच के टीम चेन्नई के घर में जाके हरा पाई? कमेंट करके जरूर बताएं।